हेलो एवरीवन समस्त को पुणी थर वेलकम आशा करछि आपण माने समस्त बहुत भल थे। तो देखंतु आज आम 30 नंबर रु तापर जी अच्छी 100 नंबर पर्यंत क्वेश्चन आलोचना करवा वाक्य विचार ठीक अच्छे। देखो टाइम वेस्ट न करी 31 नंबर क्वेश्चन देखा। तो 30 नंबर क्वेश्चन टिके देखी दिंतु। 30 नंबर क्वेश्चन फास्ट देखी दिंतु तापर 31 नंबर जा देखो एमसीक्यू माध्यम आम सब आलोचना कर ठीक अच्छे। तो या पूर्व आलोचना कर देछि कॉन्सेप्ट यार वाक्य विचार या पर पूरा सिक्वेंशियल आपण मानक सब क्लास गुड़िक मिल जाओ। तो आपण मैंने रेगुलाली विजिट कर था ठीक अच्छे। 30 नंबर देखो कौन कही क्यों प्रकार वाक्यर समन्वित रूप को मिश्र वाक्य बोली कहुए। कहतु क्यों प्रकार वाक्यर समन्वित रूप को मिश्र वाक्य बोली कहुए। कौटा हम आंसर ना ऑप्शन नंबर डी हम जेकोसी प्रकार वाक्यर समन्वित रूप को आपणकर मिश्र वाक्य बोली कहुए। बिजु ओडिशा रे बिजु बाबू ओडिशा रे काहाकू अजणा नुहंती ए की प्रकार वाक्य एटा होची आपणकर विवृत्ति सूचक वाक्य। एटा गोटे विवृत्ति सूचक वाक्य। देखंतु या की प्रकार वाक्य कहिछि ना नास्ति सूचक अछि ठीक अछि। एटा होची नास्ति सूचक वाक्य काहे ना नुहंती ना एटा आसीगला ना नेगेटिव आसीगला माने आपणकर कोन हबो नास्ति सूचक वाक्य हबो। मांकर रंधा चलीछि यह की प्रकार वाक्य आपको पचार एटा कौन हम ना यहाँ हम कर्मवाच्य रंधा रंधा चली माने यहाँ हूँ कर्मवाच्य कर्मर प्राधान्य रहिले वाक्य कर्मवाच्य हम। आ क्यों वाक्य भाववाच्य अच्छी देखो ये यहाँ मुझे कहीदे डायरेक्ट आपन को तनुजार नाच हेउ कहीं बहुत जल्दी जावा ना क्लासटा शीघ्र शीघ्र रिविजन करदे आउ जो मैंने जानी ना विषय आगु प्रैक्टिस करना एडु टे देखीदे टे स्लो करके स्पीड लगुथ आउ जदि स्लो लगुथ ताहले स्पीड करके आपण मैंने देखिपारे 2x स्पीड रे देखिपारे। 34 नंबर क्वेश्चन देखंतु स्वामी और स्त्री दुई जन जाक आज आसबे यही वाक्यटी को संक्षेप रे प्रकाश कले दंपति आसबे यही संक्षेप रे एटा को कहार साहाय्य निया हे जो संक्षेपण हेछि एटा कहार साहाय्य निया जायछि। एटा देखंतु स्वामी और स्त्री एटा को संक्षेपण कराइबा छोट कराइछि ताहले एको आमे कहा साहाय्य नहीं कि करछन ना समासर साहाय्य नहीं कि जेमिति कि आमे केमिति जानले ना स्वामी और स्त्री कोन कहछि दंपति तो एटा होछि समासर साहाय्य नहीं है। पान व्यापार करुवा लोकटी अन्य ग्राम को गला देखंतु वाक्यटी को संक्षेपण प्रकाश कले कौन हम ना पानरा ये पानरा ग्रामांतर गला। अच्छा पानरा को ये कौन केमती संक्षेपण कराई ना तद्धित माध्यम केमती तद्धित माध्यम जेमिति कि पान युक्त रा है ना पान युक्त रा है ताहले एटा कौन है ना पानरा कौन है पानरा सेमती केमिति है ना शब्द सहित प्रत्यय मिसिले तद्धित हुए आउ कृदंत आपणकर केमिति हम ना कौन हम ना शब्द सहित प्रत्यय होची तद्धित आउ धातु प्लस प्रत्यय कौन हम ना कृदंत हम आपणकर। 35 नंबर गला 36 नंबर आसतु देखो 36 नंबर कौन है साहित्य विषय रे तांकर विशेष भाव रे ज्ञान अच्छी यही वाक्यटी को संक्षेप रे प्रकाश कले कौन हम कहुई ठीक अच्छे। ये यह साहाय्य विशेषज्ञ अटंती एटा हूँ साहित्य रे विशेषज्ञ अटंती यही संक्षेपण में कहार साहाय्य नहीं पचार आपको। तो यहाँ कहार साहाय्य नहीं ना देखु ये पचराई साहित्य विषय रे तांकर विशेष ज्ञान अच्छी माने साहित्यज्ञ बा साहित्यिक ठीक अच्छे। ताहले विशेष ज्ञान ये आपणकर कौन हम ना ये बी लिखाई यहाँ हूँ उपसर्गर साहाय्य नहीं विशेषज्ञ ठीक अच्छे विशेषज्ञ हम। तापर देखु आपणकर 37 नंबर क्वेश्चन 37 नंबर कौन हम ना ये ऑप्शन एलिमिनेट करदे कृदंत तो हेनी तद्धित भी हेनी उक्ति परिवर्तन कराई ना आपणकर ऑप्शन नंबर सी उपसर्ग है बुझी हो। ताहले 37 नंबर देखो विष्णु उपासक ये कौन कही देखो से कही एटा बेस किसी पढ़ी टाइम वेस्ट करिया नहीं संक्षेपण क्षेत्र में कहार साहाय्य नहीं ना विष्णुकर उपासक माने ये कौन कही वैष्णव कही वैष्णव माने हूँ ये उपसर्ग तो हम ना तद्धित भी हेनी आपणकर कृदंत भी हम ना समार्थबोधक शब्द आपणकर सठिक उत्तर हम बुझी हो। अति अधिक वक्तव्य स्मरणीय नुह यहाँ टिके यही वाक्य को संक्षेप रे प्रकाश कले कौन हम ना अत्यधिक वक्तव्य स्मरणीय नुह अति युक्त अधिक यहाँ केमती हूँ ना
ଯୁକ୍ତ ହେଇକି ସନ୍ଧି ହେଇକି ବୁଝି ହେଉଛି ସନ୍ଧି ହେଇକି ଏଇଟା ହେଉଛି ସନ୍ଧିରେ ଆପଣଙ୍କର ସାହାଯ୍ୟ ନିଆଯାଇଛି। 39 ନମ୍ବର ଦେଖନ୍ତୁ, ଏହା ଏକ ବା ଏକାଧିକ ପଦ ମିଳିତ ହୋଇ ମନର ଭାବକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ପ୍ରକାଶ କଲେ କ'ଣ ହେବ ନା, ଏକ ବା ଏକାଧିକ ପଦ କହିଛି, ପଦ ମିଳିତ ହେଲେ ଆପଣଙ୍କର କ'ଣ ହେବ, ବାକ୍ୟ ହେବ ନା, ବାକ୍ୟ ହେବ। 40 ନମ୍ବର ଦେଖନ୍ତୁ, ବାକ୍ୟର ପ୍ରତ୍ୟେକ ଅଂଶକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ ନା ପଦ ବୋଲି କୁହାଯାଏ, ପଦ ବୋଲି। ବାକ୍ୟର ସର୍ବନିମ୍ନ ଏକକକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ, ଆପଣଙ୍କର ବର୍ଣ୍ଣ ବୋଲି କୁହାଯାଏ। କେଉଁଟି ବାକ୍ୟ ଚିହ୍ନ, ଆପଣଙ୍କୁ ଏଇଟା ପଚାରିଛି କେଉଁଟି ବାକ୍ୟ ଚିହ୍ନ। ଅରୁଣ କାଲି, ଏଇଟା ତ ଗୋଟେ ବାକ୍ୟ ହେବନି। ଗଛରେ ଚଢ଼ି, କାହିଁକିନା ସମାପିକା କ୍ରିୟା ନାହିଁ ଏଥିରେ। ତାହେଲେ ଦେଖନ୍ତୁ ଅପସନ୍ ନମ୍ବର ସି ଦେଇଛି, ଆମ୍ବ ତୋଳିଥିଲା। ଆମ୍ବ ତୋଳିଥିଲା, ଏଇଟା ତ ସମାପିକା କ୍ରିୟା ଅଛି, କିନ୍ତୁ କିଏ ଆମ୍ବ ତୋଳିଥିଲା, କର୍ତ୍ତା ନାହିଁ, ହେବ ନାହିଁ। ତାହେଲେ ଅରୁଣ କାଲି ଗଛରେ ଚଢ଼ି ଆମ୍ବ ତୋଳିଥିଲା, ଏଇଟା ହେଉଛି ସଠିକ୍ ଉତ୍ତର ହେବ। ବାକ୍ୟରେ ବ୍ୟବହାର କରାଯାଉଥିବା ପଦ ଗୁଡ଼ିକର ପାରସ୍ପରିକ ସମ୍ବନ୍ଧକୁ ଆପଣଙ୍କର କ'ଣ କୁହାଯାଏ ନା ଯୋଗ୍ୟତା ବୋଲି କୁହାଯାଏ, ଯୋଗ୍ୟତା ବୋଲି କୁହାଯାଏ। କେଉଁଟି ବାକ୍ୟ ନୁହଁ, କେଉଁଟି ବାକ୍ୟ ନୁହଁ ଚିହ୍ନନ୍ତୁ। କେଉଁଟି ବାକ୍ୟ ନୁହଁ ନା ରାମ ବହି ପଢ଼େ, ସୀତା ଗୀତ ଗାଏ, ଆଉ ଗଛଟି ପାଣିରେ ଜଳିଗଲା। ଏଇଠି ଜାଣିପାରୁଥିବେ ଆନ୍ସର୍ କେଉଁଟା ହେବ, ଅପସନ୍ ନମ୍ବର ସି, ଗଛଟି ପାଣିରେ ଜଳିଗଲା। ମୁଁ ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଏଇଠି ପଚାରିବି କ'ଣ ପାଇଁ ଗଛଟି ପାଣିରେ ଜଳିଗଲା, ଯେଉଁ କ'ଣ ପାଇଁ ହେଲାନି, ବାକ୍ୟଟା କ'ଣ ପାଇଁ ହେଲାନି ନା ୟାର ଯୋଗ୍ୟତା ନାହିଁ। କାହିଁକି ନା ୟାର ଗଛଟି ପାଣିରେ କେବେ ଜଳିଯିବ କି, ପାଣିରେ ଜଳିବାର ଯୋଗ୍ୟତା ନାହିଁ, ସେଥିପାଇଁ ଏଇଟା ବାକ୍ୟ ହେଲା ନାହିଁ। ଆଚ୍ଛା 45 ନମ୍ବର ଦେଖନ୍ତୁ, ପଥରଟି ଆକାଶରେ ଉଡ଼ୁଛି। ପଥରଟି ଆକାଶରେ କେବେ ଉଡ଼ିପାରିବ, ଏହା କେଉଁ ବାକ୍ୟ, ଏହା ଗୋଟିଏ ବାକ୍ୟ ନୁହଁ। କାରଣ କାହିଁକିନା ଯୋଗ୍ୟତା ନାହିଁ, ଉଡ଼ିବାର ଯୋଗ୍ୟତା ନାହିଁ ତା'ର। କେବଳ ଶବ୍ଦକୁ ବାକ୍ୟରେ ବ୍ୟବହାର କଲେ ତାହା ପଦ ହୁଏ ନାହିଁ। କାରଣ ଦେଖନ୍ତୁ କ'ଣ କହିଛି ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏ, ପଦ ଛୋଟ ଛୋଟ ହୋଇଥିବା ଦରକାର, ନା ତ ପଦ ବହୁ ଅକ୍ଷର ବିଶିଷ୍ଟ ହୋଇଥିବା ଦରକାର, ଏଟା ବି ହେବ ନାହିଁ। ପଦ ଅନ୍ୟ ପଦ ସହିତ ସମ୍ବନ୍ଧ ରଖିଦେବା ଦରକାର। ଆପଣଙ୍କୁ କହିଲା ଯେ କେବଳ ଶବ୍ଦକୁ ବାକ୍ୟରେ ବ୍ୟବହାର କରିଦେଲେ ତାହା ପଦ ହୁଏ ନାହିଁ। କାରଣ କାହିଁକିନା ତା ସହିତ ସେ ଯେଉଁ ପଦ ଗୁଡ଼ିକ ଅନ୍ୟ ପଦ ସହିତ ସମ୍ବନ୍ଧ ରଖିଥିବା ଦରକାର ନା, ବୁଝିହେଉଛି ନା। ଏଇଟା ମିଶିକି ଗୋଟେ ବାକ୍ୟ ଯଦି କରିପାରୁଛନ୍ତି, ଗୋଟେ ମନର ଭାବକୁ ପ୍ରକାଶ କରୁଛନ୍ତି, ତାହେଲେ ଏଇଟା ଗୋଟେ କ'ଣ ହେବ, ବାକ୍ୟ ହେଉଛି ନା। ବାକ୍ୟରେ ଥିବା ଗୋଟିଏ ପଦ ଅନ୍ୟ ପଦ ଗୁଡ଼ିକର ଅର୍ଥବୋଧକତା ପାଇଁ ଅପେକ୍ଷା କଲେ ଆପଣଙ୍କର କ'ଣ ହେବ ନା, ଏଇଟା ହେବ ଅପେକ୍ଷା କଲେ କ'ଣ ହେବ, ଆକାଂକ୍ଷା ହେବ। ଆକାଂକ୍ଷା। ବାକ୍ୟରେ ଥିବା ପଦ ଯୋଜନାକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ ନା ଆସକ୍ତି କୁହାଯାଏ, ଆସକ୍ତି। ଆପଣଙ୍କର ବାକ୍ୟରେ ଥିବା ପଦ ଯୋଜନାକୁ ଆସକ୍ତି ବୋଲି କୁହାଯାଏ। ଯେମିତିକି ଆପଣଙ୍କର ମୁଁ ଏଇଠି ଗୋଟେ ଦେଖନ୍ତୁ, ମୁଁ ଏଇଠି ଲେଖିଦେବି ରାମ, ମୁଁ ଏଇଠି ତ ଲେଖୁନାହିଁ, ଗୋଟେ ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ ଏଇଠି ଦେଉଛି ଦେଖନ୍ତୁ, ହରିଙ୍କ କଥା ଶୁଣି ମା ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଲେ। ଠିକ୍ ଅଛି, ମୁଁ ଯଦି ଫାଷ୍ଟ ହେଲେ ମା ଶୁଣି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କଥା ହରିଙ୍କର ଏଇଭଳିଆ ମୁଁ ଲେଖିଦେବି, କିଛି ପଦ ଯୋଜନା ରହୁଛି କି, ଉଲ୍ଟା ପାଲ୍ଟା ହେଇକି ରହୁଛି, ତାହେଲେ ୟାକୁ ଆମେ ପଦ ଯୋଜନା ବୋଲି କହିଲେ, ବୁଝିହେଉଛି। ତାହେଲେ 49 ନମ୍ବର ଦେଖନ୍ତୁ, ବାକ୍ୟଟିରେ ଥିବା ପଦ ଯୋଜନାକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ, ଆସକ୍ତି ବୋଲି ବା ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ କୁହାଯାଏ। ଠିକ୍ ଅଛି, ସଜେଇକି ରଖିଲେ ଆପଣ କ'ଣ ଗୋଟେ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ତା'ର ଆସିବ। ଆସକ୍ତିକୁ ଆଉ କ'ଣ ବୋଲି କୁହାଯାଇଥାଏ ନା ପଦ ବିନ୍ୟାସ ବୋଲି କୁହାଯାଏ, ବୁଝିହେଉଛି। 50 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ୍, 50ଟି MCQ ଆମେ ଅଲରେଡ଼ି ଡିସ୍କସ୍ କରିଦେଲେ, ତାପରେ ଆଉ 50ଟି ଏବେ ଡିସ୍କସ୍ କରିଦେବା, ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଡିସ୍କସ୍ କରିବା। ଠିକ୍ ଅଛି, ଦେଖନ୍ତୁ ବେଶୀ ଟାଇମ୍ ନେବାନି। 51 ନମ୍ବର ଦେଖନ୍ତୁ, କେଉଁଟି ବାକ୍ୟ ଚିହ୍ନ, କେଉଁଟି ବାକ୍ୟ ଚିହ୍ନ ନା ମୁଁ ଡାଇରେକ୍ଟ କହିଦେଉଛି ଆପଣମାନଙ୍କୁ, ଗୌତମ ତପସିଦ୍ଧ ହୋଇ ବୁଦ୍ଧତ୍ୱ ପ୍ରାପ୍ତ ହେଲେ। 51 ନମ୍ବର, ଟିକେ ସ୍ପିଡ଼ ଯିବା, ଟାଇମ୍ ଅଧିକା ଯାଉଛି, ଆପଣମାନଙ୍କୁ ବୋରିଂ ଲାଗିଥାଇପାରେ। ଠିକ୍ ଅଛି, ତ ଦେଖନ୍ତୁ 52 ନମ୍ବର ଦେଖନ୍ତୁ, ସଜାଡ଼ିଲେ ଏକ ସୁନ୍ଦର ବାକ୍ୟ କେଉଁଟା ହେବ, କେଉଁଟା ହେବ ନା ଚନ୍ଦନା ବନ୍ଦନା ଉଭୟ ମିଶି ଏଇ ଛବିଟା ଆଙ୍କିଛନ୍ତି। ବାକ୍ୟରେ ଗଠନ କରିବା ପାଇଁ, ବାକ୍ୟ ଗଠନ କରିବା ପାଇଁ ଗୋଟିଏ ପଦ ବା ଏକାଧିକ ପଦ ଯଦି ଆଉ କିଛି ଅଂଶକୁ ଅପେକ୍ଷା କରେ ତାକୁ କୁହାଯାଏ ଆକାଂକ୍ଷା। ବାକ୍ୟରେ ବୁଝା ପଡ଼ୁଥିବା ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଅଂଶକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ ନା, ବୁଝା ପଡ଼ୁଥିବା ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଅଂଶକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ, ଏଇଟା ବାକ୍ୟାଂଶ ବୋଲି କୁହାଯାଏ, ବାକ୍ୟାଂଶ ବୋଲି କୁହାଯାଏ ନା। ସମସ୍ତ ପ୍ରକାର
समस्त वाक्यर समापिका क्रियायुक्त अंशटा को कौन कहुए खंड वाक्य बोली कहुए समापिका क्रियायुक्त अंशटा को खंड वाक्य बोली कहुए गोटे वाक्य जहाँ विषय किसी कहुई ताकू कर्ता बोली कहुए जहाँ विषय कहुई ताकू आम कर्ता कहवा ना। अच्छा उद्देश्य विषय जहाँ कहुए ताकू आम कौन कहते ना उद्दिष्ट बोली कहते उद्दिष्ट बोली कहुए। हरिंकर कथा शुणी माँ आश्चर्य हेले यही वाक्य वाक्यांशटी किए किए हम ना कथा शुणी हम बुझे घंटा बाजिला अथच पिलामाने श्रेणी को आसिले नहीं एटा कौन हम आंसर घंटा बाजिला अथच पिलामाने श्रेणी को आसिले नहीं एटा पचारची आपण मानकू कौन पचारची ये देखंतु पिलामाने श्रेणी को आसिले नहीं घंटा बाजिला अथच एटा आपण को किसी तो देई नहीं से भली किसी देई नहीं आपण मानकू वाक्यांश डी पचारि थाई पारे एठी। तो नेक्स्ट क्वेश्चन देखंतु 60 नंबर क्वेश्चन देखंतु एटा स्किप करन वाक्यांश कौन ना वाक्यांश होची वाक्यर गोटे अंश किंतु पूर्ण मनोभाव प्रकाश करे नहीं बुझी होची वाक्यांश होची वाक्यर गोटे अंश किंतु पूर्ण रूपे मनोभाव को प्रकाश करि परिबो नहीं बुझी होची। उपयुक्त अर्थबोधक पद संगति उपयुक्त समारोह को कौन कहुए उपयुक्त अर्थबोधक तो पद संगति जो उपयुक्त समारोह को कौन कहवा ना वाक्य बोली कहवा कौन कहले वाक्य बोली कहवा। गठन दृष्टि वाक्य केते प्रकार ना गठन दृष्टि वाक्य केते प्रकार ना 4 प्रकार गोटे होची सरल यौगिक जटिल आउ मिश्र आउ प्रकारजात्मक रूप को आपणकर केते भाग व्यक्त कराई ना 5 भाग ना पढ़ी मन अच्छी कि नहीं तो कॉन्सेप्ट क्लास जाकि देखी दिंतु ठीक अच्छे। तो देखना जदि प्लेलिस्ट आपन को करके आज प्लेलिस्ट गोटे करदेवी आपण मैंने देखी ने तो देखी दिंतु 63 नंबर क्वेश्चन गला 64 देखु गोटे मात्र समापिका क्रिया थिबा वाक्यटी को कौन कहुए ना सरल वाक्य बोली कहुए गोटे मात्र समापिका क्रिया थिबा अंशटा को जो वाक्यटा गोटे मात्र समापिका क्रिया अच्छी ताको आम सरल वाक्य बोली कहले आ 2 बा ततोधिक जदि आपणकर कौन वाक्यर समाहार जदि थिबो 2टारू अधिका सरल वाक्य जदि थिबो ताको आम कौन कहवा ना यौगिक वाक्य बोली कहवा से गुड़ी को ओ एवं किंबा एगुड़ी सब कौन ता द्वारा जोड़ी होता वाक्यटा। तापर देखंतु 65 नंबर देखंतु जो क्रिया द्वारा वाक्यर समाप्ति बुझाए ताको समापिका क्रिया बोली कहुए समापिका क्रिया बोली कहुए। परस्पर निर्भरशील 2 बा ततोधिक सरल वाक्यर समाहार योग्य गठित वाक्य को कौन कहुए ना ये टिके पूर्व आलोचना कले यौगिक वाक्य कहुए 2 बा ताठारु अधिक परस्पर सापेक्ष खंड वाक्यर समन्वय जदि है ताहले आपणकर यौगिक वाक्य मन रखि था 2 बा ततोधिक बा ताठारु अधिक सापेक्ष खंड वाक्यर समन्वय जो वाक्य गुड़िक गठित हुए ताको आम यौगिक जटिल वाक्य कहले कौन कहले जटिल वाक्य सॉरी जटिल वाक्य हम आंसर आपणकर यौगिक कही कि 68 देखंतु जेकोसी प्रकार वाक्यर समन्वित रूप को आपणकर जटिल वाक्य मध्य कहा जाए बुझी होची जटिल वाक्य कहा जाए। तापर 69 कालीर काम जदि आज करुछ तेबे आजिर काम एबे कर यह क्यों प्रकार वाक्य एटा होची आपणकर कौन हम ना एटा हम जटिल वाक्य हम बुझी होची कालीर काम जदि आज करुछ तेबे आजिर काम एबे कर बुझी होची। गोपबंधु देश सेवा करुथिले यह कि प्रकार वाक्य एटा होची कि प्रकार वाक्य ना देखो गोपबंधु देश सेवा करुथिले एटा होची सरल वाक्य। टिके स्पीड जा आउ टिके मु पुरी गली अथच जगन्नाथ को दर्शन करि पारले नाही अथच लागि माने एठी कोन एटा होची गोटे वाक्य को अपेक्षा करछि ठीक अछि एटा होची जटिल वाक्य हो केउटी पृथक चिन्ह दियो पृथक कोटा सरल यौगिक जटिल आ गोटे जोटा थिबो मिश्र को छाड़ देकी आ गोटे जोटा थिबो सेटा हबो देखंतु एटा होची विवृति मूलक हबो एटा आंसर। 73 देखंतु टिके 73 देखंतु
କେଉଁଠି ପୃଥକ ପୃଥକ ଚିହ୍ନ ଦିଅନ୍ତୁ ନା ବିବୃତ୍ତି ଆଦେଶ ଯୌଗିକ ପ୍ରଶ୍ନସୂଚକ କେଉଁଟା ହେବ ନା ଯୌଗିକଟା ହେବ ଆନ୍ସର୍। 74 ଦେଖନ୍ତୁ ପରିବେଶକୁ ସଫା ରଖ ଏହା କି ପ୍ରକାର ବାକ୍ୟ ଏଟା ହେଉଛି ବିବୃତ୍ତି ସୂଚକ ବିବୃତ୍ତି ଦିଆହେଇଛି ଗୋଟେ ନର୍ମାଲି କୁହାଯାଇଛି। ଏ ବର୍ଷ ପ୍ରବଳ ବର୍ଷା ହେଉଛି ଏଟା ମଧ୍ୟ ବିବୃତ୍ତି ସୂଚକ କାହିଁକିନା ଜଣେ ନର୍ମାଲି କହିଛନ୍ତି। ତ କାହା ବକ୍ତବ୍ୟ କିମ୍ବା ଜଣେ ବାର୍ତ୍ତା ଜଣଙ୍କର ବାର୍ତ୍ତାକୁ ଆମେ କ'ଣ କହିବା ବିବୃତ୍ତି ସୂଚକ ବାକ୍ୟ ବୋଲି କହିଲେ। ତମେ କ'ଣ କାମକୁ ପାରିବ ଏହା ହେଉଛି ପ୍ରଶ୍ନସୂଚକ ବାକ୍ୟ। ଓ ଆଜି କି ଟାଣ ଖରା ଆପଣ କହୁଛନ୍ତି ଆଜି କି ଟାଣ ଖରା ଏଟା ହେଉଛି ବିସ୍ମୟସୂଚକ ହେଲା। ଆପଣ ଜଲ୍ଦି ଏଇଟା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଆନ୍ସର୍ କରିଦିଅନ୍ତୁ। ଓଡ଼ିଶାର ରାଜଧାନୀ ଭୁବନେଶ୍ୱର ଏଟା ହେଉଛି କ୍ରିୟାପଦ କେଉଁଟା ଅଛି ଏଥିରେ କେଉଁଠି ଅଛି ନା ଉହ୍ୟ ଅଛି ଏଟା ନାହିଁ କ୍ରିୟାପଦ। ଓଡ଼ିଶାର ରାଜଧାନୀ ଭୁବନେଶ୍ୱର ଏଠି ତ କ୍ରିୟାପଦ କିଛି ନାହିଁ ଉହ୍ୟ ଅଛି ମାନେ ଏଠି ଏ ବାକ୍ୟର ଦେଖାଯାଉ ନାହିଁ। ଆଉ ଗୋଟିଏ ପ୍ରକାର ବାକ୍ୟକୁ ଅର୍ଥ ପରିବର୍ତ୍ତନ ନ କରି ଅନ୍ୟ ବାକ୍ୟରେ ପରିଣତ କରିବାରେ ତାକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ ନା ବାକ୍ୟର ରୂପାନ୍ତର ବୋଲି କୁହାଯାଏ। ବାକ୍ୟର ଦ୍ୱିକର୍ମକ କ୍ରିୟାର ମୁଖ୍ୟ କର୍ମ କେଉଁଠି ବସେ ନା ଗୌଣକର୍ମ ପରେ ସବୁବେଳେ ବସେ। ଯେମିତିକି ଆପଣଙ୍କର ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ ଗୋଟେ ଆପଣଙ୍କୁ ଯଦି ଗୋଟେ ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ ଦେବି ତାହେଲେ ଦେଖନ୍ତୁ ଗୁରୁଜୀ ଶିଷ୍ୟମାନଙ୍କୁ ଗୀତ ଶିଖାଇଲେ ତାହେଲେ ଏଇଠି ଆପଣଙ୍କର କ'ଣ ହେବ ନା ଶିଷ୍ୟମାନେ ହେଉଛନ୍ତି ଗୁଣକର୍ମ ହେବ ତାପରେ ହେବ ଆପଣଙ୍କର ଗୀତଟି ହେଉଛି ମୁଖ୍ୟ କର୍ମ ହେବ। ବୁଝି ହେଉଛି। ଚାଲନ୍ତୁ ନେକ୍ସଟ। ତାପରେ କବିମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ସାରଳା ଦାସ ଆଦି କବି ଅଟନ୍ତି ଏହା କ'ଣ ହେବ ନା ଏଟା ହେଉଛି ବିବୃତ୍ତି ଦିଆହେଉଛି ହରି ଭଲ ନାଚୁଥିବାରୁ ସୁନାମ ଅର୍ଜନ କରୁଛି ଏଟା ହେଉଛି ସରଳ ବାକ୍ୟ। ମୁଁ ଭାତ ଖାଇ ସ୍କୁଲକୁ ଗଲି ଏଟା ହେଉଛି ଭାତ ଖାଇ ଏଟା ମଧ୍ୟ ସରଳ ବାକ୍ୟ। କେଉଁଠି ଠିକ୍ ନୁହଁ କେଉଁଟା ଦେଖନ୍ତୁ ମଧ୍ୟାହ୍ନ ଅପରାହ୍ନ ଏଇଟା ଠିକ୍ ଅଛି ଏଇଟା ଭୁଲ ଅଛି ଭୁଲ ଅଛି ହର ନ ହେବ ନାହିଁ ହଣ ହେବ ଠିକ୍ ଅଛି। ମଧ୍ୟାହ୍ନ ଆଉ ବର୍ଗୀୟ ବର୍ଣ୍ଣ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର କେତୋଟି ଅଛି ନା ବର୍ଗୀୟ ବର୍ଣ୍ଣ ଆପଣଙ୍କର 25ଟି ଅଛି 25ଟା ବର୍ଗୀୟ ବର୍ଣ୍ଣ ଅଛି ମନେ ରଖିଥାନ୍ତୁ। ବର୍ଗୀୟ ବର୍ଣ୍ଣ ଆପଣଙ୍କର 25ଟା ବର୍ଗୀୟ ବ୍ୟଞ୍ଜନ ବା ବର୍ଗୀୟ ବର୍ଣ୍ଣ ଅଛି ଆପଣଙ୍କର 25ଟି। ଦେଖନ୍ତୁ ତାପରେ ବିଜୟର କଲିକତା ଯିବା ହେବ ସାର୍ ଏଇଟା କ'ଣ ହେବ ନା କର୍ମବାଚ୍ୟ। ଏଟା ହେଉଛି କି ପ୍ରକାର ବାଚ୍ୟ ନା କର୍ମବାଚ୍ୟ। କେଉଁ ବାକ୍ୟଟି କର୍ମବାଚ୍ୟରେ ଅଛି କର୍ମବାଚ୍ୟରେ କେଉଁଟା ଅଛି ନା ଆପଣଙ୍କର ଦେଖନ୍ତୁ କେଉଁଠି ଦ୍ୱାରା ଲେଖା ହେଇଥିବ କିମ୍ବା ଏଭଳିଆ ଲେଖା ହେଇଥିବ ବିଜୟ ଲେଖା ହେଇଥିବ କିମ୍ବା ଦ୍ୱାରା ଲେଖା ହେଇଥିବ। ଦେଖନ୍ତୁ ଏଇଠି କେଉଁଠି ଲେଖା ହେଇଛି ଦ୍ୱାରା ଦେଖନ୍ତୁ ପିଲାଟି କାନ୍ଦୁଛି ପୁରାଣ ପଢ଼ା ହେଉଛି ଏଇଟା ହେବ ଆପଣଙ୍କର ପଣ୍ଡିତଙ୍କର ପୁରାଣ ପଢ଼ା ହେଉଛି ଠିକ୍ ଅଛି। ବୁଝି ହେଉଛି ପୁରା କ୍ଲିଅର୍। 28 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଦେଖନ୍ତୁ କେଉଁ ବାକ୍ୟଟି କର୍ତ୍ତୃବାଚ୍ୟରେ ଅଛି କେଉଁ ବାକ୍ୟଟା କର୍ତ୍ତୃବାଚ୍ୟରେ ଅଛି ଆପଣଙ୍କର ନା ଏଇଟା ଦେଖନ୍ତୁ ଗୋପବନ୍ଧୁ ଦେଶ ସେବି ଥିଲେ ମାଆଙ୍କର ରନ୍ଧା ଚାଲିଛି ଏଟା ହେଉଛି କର୍ମବାଚ୍ୟ କର୍ମବାଚ୍ୟ ଦେଖିଥିଲେ ରିପିଟ୍ ହେଇଛି। ଗୋପବନ୍ଧୁ ଓଡ଼ିଶାର ଗର୍ବ ଓ ଗୌରବ ଏହା କି ପ୍ରକାର ବାକ୍ୟ ନା ଏଟା ହେଉଛି ବିବୃତ୍ତିମୂଳକ। ଆଉ ଚିତ୍ରଟି କ'ଣ ଅସୁନ୍ଦର ଏଠି ପ୍ରଶ୍ନସୂଚକ ଅଛି ତ ଏଇଟା କ'ଣ ପ୍ରଶ୍ନସୂଚକ। ଚିତ୍ରଟି କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ଏଟା ହେଉଛି ଚିତ୍ରଟି କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ଆପଣମାନେ ଚମକି କହୁଛନ୍ତି ଆରେ ଚିତ୍ରଟି କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ଆଉ ଗୋଟେ ମନରେ ଗୋଟେ କ'ଣ ଏଟା ହେଉଛି ବିସ୍ମୟ ହେଇଯାଉଛନ୍ତି ତାହେଲେ ବିସ୍ମୟସୂଚକ ବାକ୍ୟ। କେଉଁଠି ଗୋଟିଏ ନାସ୍ତିସୂଚକ ବାକ୍ୟ କେଉଁଟା କୁହନ୍ତୁ। ନାସ୍ତିସୂଚକ ବାକ୍ୟ ହେଉଛି ଏଇଟା ହେବ ନାହିଁ ଲାଗିଛି ମାନେ କିଛି ଭାବିବେନି ମାରିଦେଇକି ପଳେଇବେ। ଗୋପାଳ ବିଦ୍ୟାଳୟକୁ ଯାଇ ପ୍ରଧାନ ଶିକ୍ଷକଙ୍କୁ ଦେଖା କଲା ଏହାକୁ ଯୌଗିକ ବାକ୍ୟରେ ପରିଣତ କଲେ କ'ଣ ହେବ ନା ଏଠି ଦେଖନ୍ତୁ କ'ଣ ହେବ ବିଦ୍ୟାଳୟକୁ ଯାଇଥିବା ଗୋପାଳ ପ୍ରଧାନ ଶିକ୍ଷକଙ୍କୁ ଦେଖା କଲା ଏଇଟା ହେଇଯିବ ଆନ୍ସର୍ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଡି। ଯେହେତୁ ଗୋପାଳ ବିଦ୍ୟାଳୟକୁ ଗଲା ଏଟା ତ ହେବ ନାହିଁ ଏଟା ମଧ୍ୟ ହେବ ନାହିଁ ଆଉ ଦେଖିବାକୁ କିଛି ଦରକାର ନାହିଁ। 95 ଦେଖନ୍ତୁ ଆଉ 5ଟି କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଜଲ୍ଦି ଆଲୋଚନା କରିଦେବା। ଯେଉଁମାନେ ମଠରେ ଖାଆନ୍ତି ସେମାନେ ଚାଉଳ ଆପଣଙ୍କୁ କ'ଣ ପଚାରିଛି ମୋର କାହାନ୍ତି ନା ଜାଣିବେ ଠିକ୍ ଚାଉଳ ଦର କାହିଁକି ଜାଣିବେ
अच्छा ये रेखांकित पद तो देना ही किसी यहाँ कौन हम तो रेखांकित पद दिखानी यहाँ स्किप कर दिखाँ देखो 96 मुक्ति पाइबा को इच्छा कौन हम ना मुमुक्षा मुमुक्षा ये ऑप्शन ना किसी एलिमिनेट करूँ कौन कही देखो मुक्ति पाइबा को इच्छा करुवा लोक मैंने धर्म मार्ग रे जाती ये कौन हम ना संख्या पर लिखिले मुमुक्ष माने धर्म मार्ग रे जाती शिक्षक छात्रों को कहले पृथ्वी सूर्य चारिपटे घुरुचे उक्ति परिवर्तन कले कौन हम ना शिक्षक छात्रों को कहले जे पृथ्वी सूर्य चारिपटे घुरुची तो यहाँ हूँ डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच जहाँ कहते यहाँ हूँ से बुझे तापर देखो तापर 98 देखो मूर्ति को देखिछ कि यहाँ हूँ कि प्रश्नसूचक वाक्य केउटी गोटे विस्मयसूचक वाक्य यहाँ हूँ विस्मयसूचक चिन्ह कहीं ना तथापि ऑप्शन नंबर सी ओह कि भयंकर वर्षा यहाँ हूँ आंसर ऑप्शन नंबर सी हूँ आंसर हूँ 100 नंबर देखो लास्ट क्वेश्चन आहरी क्वेश्चन अच्छी आपण मैंने जदि कहे नेक्स्ट क्लास ऐड करदे ठीक अच्छे 100 नंबर क्वेश्चन जो झीटी गीत गाऊला से रामर भौणी जे से यहाँ कौन हम ना यहाँ हूँ आपणकर कौन पचार यहाँ हम जो से यहाँ यार ऊपर फोकस कर ताहले यहाँ कौन हम ना यहाँ हम आपणकर यहाँ कौटे आंसर तो किसी ना जो झीटी गाऊला से हूँ रामर भौणी अच्छा जे से यहाँ आपणकर कौन हम ना